नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। त खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के नया बोलबम गाना के बारे में जो ना के पोस्टर आ चुकल बा। सबसे पहले तो आप लोगन के बता दी, सुबह सुबह जो ना आज रिलीज भइल टी सीरीज के तरफ से एगो बोलबम गाना के पोस्टर जो ना के नाम बा भक्ति के फील। और ई गाना जो बा बहुत जल्द आप लोगन के टी सीरीज पर देखे के मिली। जो ना के खेसारी लाल यादव जी गौले बाड़े, म्यूजिक श्याम सुंदर दिले बाड़े और लिखले बाड़े पवन पांडे जी। टी सीरीज खातिर ई गाना के तैयार कल गल बा। अब बात करी अभी जौन पोस्टर रिलीज भइल बा जो कि बा बालाजी रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल के। जी हाँ, और पोस्टर भी काफ़ी दमदार बा। बाहुबली स्टाइल में ई पोस्टर तैयार कल गल बा जोना के नाम बा जय जय शिव शंकरा। जी हाँ, जय जय शिव शंकरा जोना के खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह गौले बाड़ी, प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बाड़े, पवन पांडे जी लिखले बाड़े। बालाजी रिकॉर्ड्स यूट्यूब चैनल पर बहुत जल्द इहो गाना आप लोगन के देखे के मिली। अभी रिलीज डेट कंफर्म ना कल गल बा, लेकिन पोस्टर आ चुकल बा जो कि आप लोग सामने स्क्रीन पर देख ही सकतानी। तो पोस्टर बहुत ही शानदार लागल, हमें कुछ अलग लागल, कुछ हटके लागल। आप लोगन के कैसन लागल कमेंट बॉक्स में ज़रूर बताई। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में नया खबर के साथे। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।